तो ई रहल हमनी के मुर्गा। अब हमनी के एकरा के खाएम सो। भाई लोग आज बैठल बैठल घरे हमनी के मन ना लागत रहा तो सोचनी है सो हमनी के अपने में 3-4 आदमी अपन दोस्त बानी सो। सुजीत भाई बाड़े, बिट्टू बाड़े, प्रियांशु बाड़े। तो हमनी के सोचनी है भाई कि चलल जाओ हमनी के मोरा पार्टी करे। तो देखो लो हमनी के निकल गइल बानी सो। अभी हम बाइक चलावत नहीं, देखो बिट्टू कैसे बाल सरियावता। ठीक बा भाई, तो देख लो अभी हम बाइक चलावत नहीं, हमरा आँख पर का सटल बा ओकरा के छोड़ल मर दे। तू लोग वीडियो पर फोकस कर लो। देख लो भाई हमनी के घर से थोड़ा दूर पड़ेला मोरा। आ मोरा के ये हवे बर्बादी मोड़ जौन तार लोग इनके सामने दिखता। ये जी कितना लोग बर्बाद हो गइल बा, माने कि मर्दे ये जी गिर गइल बा। तो भाई लोग चलते चलते हमनी के गाड़ी पहुँच गए फाइनली मोरा बाजार पर। देख लो ये हवे मोरा बाजार। ठीक बा भाई, तो हमनी मोरा बाजार में गई सो तो चिकन के दुकान ढूंढे के नहीं के भाई। तो फाइनली भाई लोग हमनी के आ गई सो चिकन दुकान पर। तो देख सको तार लो चिकन दुकान। तो चिकन दुकान पर हमनी गई सो तो ये चिकन वाला के लगे मुर्गा ना रहे। ठीक है भाई, तो ऊ भेजवे दूसरा दुकान पर चल जालो। तो दूसरा दुकान पर देख सको तार हमनी के मुर्गा खरीदा गइल बा भाई। फाइनली हमनी के आ गइल बन से जहाँ मुर्गा बनेला उजिया। ठीक बा भाई, देख सको तार हमनी मुर्गा दे दें से जो मुर्गा बनेला ओकरा के। और हमनी के बैठ गई सब। बैठला के बाद सोची से कि का कइल जाओ। तो 1-2-4 गो चॉप खरीदे हुए भाई। चॉप खरीदे के खा के हमनी मजा लेत रही। तो भाई लोग ओकरा बाद प्रियांशु कहता कि रोक तनी हम बोल ली। तो हम कहूं कि तेहू बोल ले भाई, तोरो बोले का मौका दे दे तनी। छूट गइल बा। ठीक बा, वहां के जेकर नाम बा गोविंदा भैया। ठीक बा, तो हमनी के बीच के सबसे बड़का बानी हुआ के तो अभी आइल नहीं छी। आ गइल बानी पर वहां कहीं लेट में तनी फंस गइल बा। ठीक बा, जाम लागल बा रास्ता में। हालांकि मोरा में जाम ना लगेला। ठीक बा, तो हमनी आइल बानी से बहुत शौक से रहनी से लिट्टी आ मुर्गा खाए के थी। हालांकि मुर्गा तो मिल नहीं है पर लिट्टी बनत नहीं के। भैया कहत हम लिट्टी ना। तो भाई लोग भैया रहुअन अकेला तो मीट बने हन कि लिट्टी बने हन इहे ना बुझात रहे। तो हमनी कौन सा भैया रहुआ खाली मीट बना दी, हमनी लिट्टी बनवा लेम सो। तो हमनी लिट्टी ना भाई, हमनी के कॉल कहीं से तो रोटी बन गई। पता ना भाई कौन खाता भौए बिट्टू और प्रियांशु में हारा बाजी लाग गए भाई। हई परात जौन लौकत है परात में मैंने भौए जे जितना चॉप बावे उ सारा चॉप खा जाए बिट्टू को हुए। ठीक बा भाई, तो देख सको तार लो बिट्टू के हाथ में मिल गइल बा। आई चॉप लेके जाके बैठ गइल बा। अब देखो लो भाई कितना जल्दी जल्दी ई सारा चॉप के खा गइल बा। ई चॉप रहुए मात्र भाई 27 गो की 30 गो रहुए, हम गिन ना पाऊँ लेकिन 30 गो रहुए भाई। आई हनुमान या बंदर के तरह 30 चॉप खा गए भाई। देख सको तार तू लोग। तो भाई लोग जब ई चॉप खाते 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 गौए तो जानता रहो भाई लोग का कहता हमारा सहारा बाजी लगावत रहे। जानता का लगावता कहता कि 30 गो चॉप आ प्लस 1 किलो और मुर्गा खा जाए। तो भाई लोग हम तो चहक गए, कहमी कि चल भाई हम मुर्गा के बाजी लगनी। लेकिन हाँ एगो हमार सवाल बावे, अगर 1 किलो तो मुर्गा ना खेबे तो तोरा 3 किलो मुर्गा के दाम देवे पड़ी। तो जानता रहा भाई लोग क्या कहता चल ना भाई हम तो रेडिये बनी। तो जानता रहा भाई लोग हम डेरा गए से कि देख सको तरह मर्द जवान आदमी घरे खोइला के बाद ई घर से खा के रहे भाई। जवान आदमी घरे खोइला के बाद मार देवा 30 गो चॉप आ 1 किलो मुर्गा खाए के फिर में रहुए। तो हम भाई सोचवी कि कुछ कर सकता। तो हम भाई एक से हाराबाजी ना लगोई। का कहीं भाई लोग हम एक से हाराबाजी ना लगोई। तो तू लोग देख सकते रहो भाई लोग हम वीडियो के और फास्ट कर देतनी, एमे से थोड़ा क्लिप काट देतनी भाई लोग। ई खा गइल बा देख सकते रहो। अभी कितना बचल बा चॉप 4 आ 4 8 और चॉप बच गइल बा 8 गो। तो देख सकते रहो भाई ई खोइले बा तब तक ले हमनी के वीडियो करते रहो। आ जानता रहा भाई ई लाजातो रहुए कहता ई वीडियो कहीं पोस्ट नहीं के करेंगे। लेकिन हमनी के तो भाई रहुए जे भाई खोइले बड़ा हमनी वीडियो बनैले बनी सो तो हमनी तो एक पोस्ट करम सो। तो भाई लोग हमनी में एगो बावे लइका एक नाम है बिट्टू बिहारी। ठीक बा भाई, आज तू लोग जान जालो। अगर एक से बाजी लगाए के होई तो हमारा में कोई कमेंट में अपन नंबर दे दिहलो, एक से हाराबाजी लगा लिहलो। ठीक बा भाई, एक के टाइमो दिया ही रहे कि इतना देर में। तो कहता ना भाई चॉप पावे गरम गरम तो हम टाइम ना लगाएम, माने टाइम के हम बाजी ना लगाएम भाई। ठीक बा, टाइम ना लगाएम मत सोचिए लो। ई कहे कि हम भाई टाइम के बाजी ना लगाएम। देख सको तर लो चॉप हो गई खत्म। अब देख लो लास्ट एगो चॉप बच रहे उनको के खींचते हुए जा कहीं से कि कागज हो खा जो यार। देख लो ले जा कैसे शर्मा के। अब हमनी के भाई बच गए फिर से नहीं सो चॉप। हमनी कहीं से चलो 4-5 गो हमनी चॉप खा लिया। एक और देखते देखते मुँह हमनी के पानी हो गए कहीं जगह अब ते मत खो। तो देख लो भाई हमनी के मीट बन के तैयार हो गइल बा। अब बैठल बानी सामने के देख लो यहाँ मीट बन के आ गइल। अब देख सकत रहो हमनी के खाएम सो। तो बस भाई लोग ई ब्लॉग हमार कैसन लागल कैसन ना नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताइए। मिलल जी फिर से कहीं और किसी और वीडियो में, तब तक के लिए आप सभी को बाय।